जम्‍मैदान लास्‍सो अनि फ्‍याफुल्‍जी, पहिलो चोटि जम्‍बुङमा पहिलो चोटिन ब्‍लङ्‌गुर्जी। जम्‍मैदान वेल्‍कम मुला ङाला तामाङ मिनी भ्लगरी। ङाला चा केला कारणसे ङाइ चा ज्‍यान ल्‍हाना तन्‍गैदिबा फ्‍याइदिबा आरे। पहिला पहिला छवटा कोल्‍डे थोन्‍बा मुबा, दातेम एउटान कोल्‍डे रोल तोङ तजी ज्‍यागोले केटागदे। म्राप ठोङ्सी बाहिर सर्लक्क च्‍यामाम दिनीगै फेजी मुजिम। तरे चा ङा छ्‌योङ दोजी बङ्सीमाम छ्‌योङ्‌मा सुरु लजी है ज्‍यागोइ केटागदे, ङाच्‍छा तरे छ्‌योङ्‌जी है। बल्‍ल बल्‍ल 11 मिनेट छ्‌योङ्‌मा दारी पार्क दोजी। पार्करी चा हालैनोन आर्बा मुबा। भन्‍दाबरी ङाच्‍छा चा ह्राङलान पारासे याक्‍करगिन लुखुर लुखुर छ्‌योङ्‌जी है केटागदे च्‍यागोइ। जा अब 2500 मिटर छ्‌योङ्बाला टुनोन स्‍याकपर नाजी, मिनोन हेक हेक तजी। तिग तजी ङादा चोरङ आमाले। बल्‍ल बल्‍ल 5 किलोमिटर जिन्‍जी, थेग्‍याम ङाइ याम जगी ब्रेक किन्‍जी। वास्तवरी चा जम ङा छ्‌योङ्‌मरी भ्रबा ह्रङ्‌बा म्‍हि जम आम्राङ्बा का, ख्‍वान ज्‍याज्‍या आङसम ए लुङी ह्रङ्‌बा मुला, तारेम कोइसे जम ङादा जम बौला भिजी मुइतला। तिग तम्‍बा भिजी गाइ, ह्राङलान तरिकासे छ्‌योङ्‌बा मुला ज्‍यागोले। ह्राङलान तरिकासे बाँदर ह्रङ् फ्‍योङ्बा लोप्‍जी। चोसो ओसो, चोसो ओसो तना तनान ङाला या फुलुक्कन गल्‍दिजी ले आमा, तिग तजी ङाला चु यागदे। थेग्‍याम खोडा ह्रङ् छ्‌योङ्‌बा प्र्याक्टिस लजी, तर ङा खोडा ह्रङ् जम छ्‌योङ्‌आम, तैपनि ह्राङला तरिकासे चा छ्‌योङ्‌बा म्‍हाइजी मुला है। ओस्‍सो च्‍यामा दारिम टावर ह्रङ् छ्‌योङ्‌जिमला, तर ह्राङसे ह्राङदा चा घोडा मान्‍दिमुला। पल्‍बोसे ह्रङ् लसी फिर्गे बङ्सी लबा, तर पल्‍बोदेन फिरामनी। ङादा चा ल्‍हानान दुःख ङामजिमला, ङाला चा दाते पावरै आरे, तिलै आरे, ङादा थेरी चा ल्‍हानान दुःख मुला। थेग्‍याम कोठारी खसीमाम बुङगुरला स्‍या ताइजी, याम जगी मी झिमिक तबला स्‍यामीम ख्रोजिम। बाहिर कोरबारी थोन्‍बाला धिनीरी भ्रना भ्रना म्‍लाङ तजी, ङा ल्‍हानान दुःखी तजी। ओस्‍सो च्‍यामाम ङाला ह्रो ङा भन्‍दान म्‍लाङजिम, थेग्‍याम ङा खुसी तजी। ग्‍यामरी भ्रजिबला नगेगु ङे ङे जिब्‍जिम, थेग्‍याम मिम ङानोन ङेजी। चाइना मार्केटरी निजी, घुर्गी बोतलदेन घुर्गी छोक लुजी। ओस्‍सो चाइनाला मामखुइदा ङोबाला मामखुइ मिम ङेजी। मल न्‍हङरी वाङ्‌जी, ख्‍वान्‍ना प्राइस च्‍याम नारीम ङा क्राजी। य्‍हाङला दिमरी ग्‍यार चा मात्तिग्‍याम तोफिदा निबाम भर्‍याङ तबा, चु विदेशरी चा तिगु चु काङ प्लेक थान्‍बान सरारारा तोर सरारा बोर पिन्‍मुला, हाइह्रङ्‌बा क्‍लागदे चु, आहा, कदे मजा खबा। चु चा ङा के लबला हिन्‍ना, बाहिरग्‍याम ओस्‍सो भिडियो स्‍होपिन्‍बाला। थेग्‍याम बाहिर थोन्‍जी, बाहिरला भ्‍यू सरारारा एक सट वान्‍जी। थेग्‍याम ङा स्‍यासीमाम रमाइलो लजी, हाहा। ह्रोसे चा टिकटक स्‍होइला ब्रो, थेग्‍याम ह्रोदेन मिल्‍दिसी ङाइ घुर्गी टिकटक स्‍होजी। थेग्‍याम ङाइ रमाइलो लजी, ह्‍याहु ह्‍याहु गर लसीमाम पसलरी वाङ्‌जी, थेग्‍याम ङाइ चप्‍से गदेक लुजी। थेग्‍याम पसलला गाडी सरारारा चलाइदिजी। ह्रोदेन ङा मिल्‍दिसीमाम नेपाली गेङ जजी, तर चुला गेङ चा कोङ्बा तला, य्‍हाङला नेपालला ह्रङ् ओतेउ ङेम्‍बा चा आत। याम जगीमाम नागामामगदे फोक्रेन च्‍याजीम, नागामामगदे गेङ ल्‍हीपिन्‍जी। च्‍याना च्‍याना नागामामगदेला गेङ मिम य्‍हो लसी कावासे भोर्जी। तिनीला लागिरी चा भिडियो चोदेगेन, ङाइ चा केला कारणसे लसी कन्टिन्यू भिडियो स्‍होबा खम्‍बा आरे। तर ङाइ प्रत्येक हप्ता बिदाला धिनरी चा ङाइ भिडियो घोक्‍कागर चा युबा म्‍हाइला। म्‍हाइसेन माया अनि सपोर्ट लसी पिन्‍गो। ङाइ चा चोरङ्‌मान भिडियो, रमाइलो रमाइलो भिडियो स्‍होसीमाम ह्राङनीला माझरी वान्‍बा म्‍हाइजी मुला। तिनीला लागिरी चा जम्‍मादान बाइ बाइ अनि ज्‍यबा माया मुला।